बोलो भाई, करणी भरणी की जय। जैसी करणी वैसी ही भरणी। तो एक बार एक राजा थो, राजा न्यू बोल्यो उसने आपका मंत्री ने, भाई कोई चार मूर्ख ल्या पकड़ के, इसा कोई मूर्ख ल्या। मंत्री बोल्यो, तन्ने राजा मूर्खां तै के मतलब? के भाई तन्ने कोई लेणु देणु कोनी, तू मूर्ख लिया, चार मूर्ख लिया, उन्हें मुँह मांगी इनाम दूंगा। तो भाई मंत्री तो बेचारो चल्यो गयो, राजा के कहे तो राजा विचार लगावे, हाँ भाई मंत्री तने मूर्ख कित मिलेंगा? न्यू विचार लगावे बेचारो, के राजा ने मूर्खां तै करणु, के मूर्ख काम आऊं, सो मूर्ख तो किते भी काम कोनी आऊं। फिर भी भाई वो राजा के कहे तो डगर गयो, डगर गयो तो आगे गयो, एक आदमी घी को जाकरो धरी जाण लाग रह्यो। उन सोची, इस तै बात करां, यो के सै देखां। देखण लागे, न्यू बोले, भाई डट डट। न्यू बोले, कित जा सै भाई? के तने के लेणु देणु, कित जाओ? बोले, भाई फिर भी बता तो दे। के 5 साल पहली मेरी घरआली भाज गई थी अर उसका टाबर हो रह्यो सै अर मैं घी देण जा सूं। मंत्री ने सोची, इस तै ज्यादा कोई मूर्ख कोनी। न्यू बोले, भाई ठहर ठहर तू। न्यू बोल्या, तने कोई मतलब कोनी। बोले, रे टाबर कोई, तू के घी देण जा सै उसको, तेरे चली गई जो। बोले, तने के मतलब, मैं जाओ और चाहे मत जाओ और के मैं करूँ। बोले, भाई ठीक सै। फिर न्यू बोल्या, जे तो जा उठे तो डगर जी, फिर एक मेरी बात सुन। बोले, के? के तने मुँह मांगी इनाम दिवाऊँ। के कुण देगो? के राजा देगो। के राजा मने क्यों देगो इनाम? के तने राजा देगो, तू राजा के चाल, जो काम करके आओ सो वो करया, आ फिर तू तड़के इस टेम राजा के आ जाइए। बोलो, ठीक सै आ जाऊंगो, इनाम देगो तो। बोलो, ठीक सै। उन सोची, एक तो मिल गयो, एक और कित मिले। आगे सी चाल्यो, एक घोड़ी के ऊपर बैठ्यो, अर आपके सिर पर भारो धर रह्यो, अर आप घोड़ी पर बैठ्यो, जाण लाग रह्यो। अरे उन सोची, ओहो, यो और मिल गयो एक मूर्ख, इस तै और टकराऊं। बोले, भाई रुक रुक। भाई क्यों? अरे बोले, तू घोड़ी पर बैठ्यो अर तेरे सिर पर भारा धर राख्या, घोड़ी के ऊपर भारा धर ले। बोले, तने के लेण देणो, मेरी घोड़ी मेरा भारा, अर मैं चाहे क्यूकरे धरूं। बोले, वो तो क्यूकरे धरे, मैं तो तने बताऊं सूं भाई, तू घोड़ी पर भारा धर के चालण लाग रह्यो, और तेरा घोड़ी पर तू बैठ्यो, तेरे सिर पर माथे पर तेरा भारा। न्यू बोल्या, भाई म्हारी घोड़ी ब्यामताल सै, अर बोझ मर जा। अरे बोल्यो, इस बरगो मूर्ख तो किते ना पाओ। बोल्यो, रे तेरो वजन भी अर भारा को वजन भी, इस तै आच्छो भारा धर लिया और तू पैदल चाल पड़्यो। बोले, तू अपनो काम कर जा, मेरो काम सही हो, घोड़ी मेरी, भारा मेरा, अर मैं घोड़ी को। बोले, भाई तने न्यू क्यान कर, धरा उठा धर ले, तने चाल मुँह मांगी इनाम दिवाऊं। के कुण देगो इनाम? के तने राजा देगो। के राजा मने क्यों देगो इनाम? के भाई देगो राजा, चाल तू राजा के। लेके बोले, आ जाइए इस टेम। बोले, ठीक सै आ जाऊंगो। तो भाई वो आ गयो, आ गया दोनों। बोले, राजा बोले, महाराज ले आयो मूर्ख तो। बोले, ले आयो, चार ले आयो? के चार कोनी, दो ले आयो सूं। के मन्ने तो चारां ही बात करी थी। के पहले दोयां की बात तो सुन ले, फिर जाण की बात सलाह बैठ जाएगी तो मैं और ले आऊंगो। बोले, भाई ठीक सै। के बता क्यूकरे? बोले, आई तो पूछ ले। बोले, बोल भाई, के कर्यो तने? के मैं तो, मेरे घरआली 5 साल पहली भाज गई थी, उसका छोरो हो रह्यो सै, घी देण जा तो। अरे बोल्यो, जा रे, जा रे, इसो मूर्ख तो कोई कोनी भाई, यो तो मूर्ख है सै, यो तो मूर्ख है सै। के बोल्यो, ठीक सै। बोले, दूसरो? के दूसरो महाराज इसने बूझ ले। वो बोले, भाई बता, के तो भाई बता तेरी बात। बोले, मैं तो घोड़ी पर मैं बैठ्यो तो, मेरे माथा पर भारा धर राख्या था। अर यो न्यू बोल्यो, क्यों बैठ्यो सै? न्यू बोल्यो, क्यों, न्यू क्यों बैठ्यो तो? के महाराज, म्हारी घोड़ी ब्यामताल सै। रे बोल्यो, जा रे मूर्ख, घोड़ी पर भारा धर ले अर तू पैदल चाल पड़े, तो घोड़ी तो बोझ मरगी, बा तो ब्यामताल थी तो बा तो बोझे मरी सै, तो बोझ तै तू टल किधर है तो? बोले, महाराज, मन्ने तो कोनी ज्ञान थो। बोले, दो मूर्ख तो हो गया। हाँ, ये तो मूर्ख सही लाया। बोले, बैठ जाओ। बोले, मन्ने चारां की कही थी। बोले, महाराज, मैं भी बताऊंगा। के महाराज कह दियो। के एक मूर्ख मैं। बोले, तू किस तरह होयो? के मैं न्यू होयो, तेरे कहे तो मैं मूर्खां ने टोहण चाल्यो, अर ना मैं पकड़ के ल्यायो, ना मन्ने के लेणो देणो थो मूर्खां तै। बोले, भाई, ये भी ठीक सै। बोले, तीसरो? के तीसरो महाराज कह दूँ? बोले, कह दूँ? बोले, कह दे। बोले, महाराज, चौथो मूर्ख तू। बोले, मैं क्यूकरे? के महाराज, तू मूर्ख तो के कम सै? बता, तन्ने राज चलाणो सै अपणो, मूर्खां तन्ने के मतलब, तन्ने ये क्यों इकट्ठा करवाया? अर मैं न कर कर ल्यायो, मैं भी मूर्ख, अर तन्ने बुलाया, तू भी मूर्ख। बोले, ओ भाई, बात तो सही सै। इतणा में एक पंडित बैठ्यो थो। वो न्यू बोल्यो, महाराज, मैं भी कह दूँ एक बात, मन्नै घणी तो आवै कोनी। घणो ज्ञानी पंडित कोनी थो वो, उसने तुक्को मार्यो। बोले, भाई, तू भी कह दे। कै जैसी करणी वैसी भरणी। अर इस बात को जोड़ लगा लिए अर वो बूझ लिए किसन। महाराज, मन्नै तो इतनी बात आवै सै। बोले, भाई, तो वो राजा हो गयो बड़ो खुश। बोले, भाई, इसने मेरो दिल खुश कर दियो, अर अण मूर्खां ने भी मेरो दिल खुश कर दियो, मैं खुश दिल करणू चाहूँ थो। बोल्यो, ठीक सै। पंडित ने बोल्यो, तू तड़कै फेर आ जी। बोले, महाराज, आ जाऊंगो। वो रोज पंडित आवै, जैसी करणी वैसी भरणी राजा, या बात कह जा, अर वो चल्यो जा। बोले, भाई, न्यू ज्ञान करो, पंडित ने रोटी खुवाओ। पर्ची बणा के दे दी, अक इस पंडित ने खाणो खुवाओ अर इसके घर के आदमी सैं उनको भी खाणो द्यो। हलवाई ताईं कह दी, आपके रसोई आळां ताईं। तो वो रोज आवै, राजा जैसी करणी वैसी भरणी। राजा हो जा बड़ो खुश सुण के, अक जैसी करणी वैसी भरणी। बोले, ठीक सै, जा। जाके नै वा पर्ची दिखा दे अर आप रोटी खा जा अर घर आळां खातर रोटी चार आदमियां खातर ले जा। रोज को यो है काम। फेर वो उनकै तो वो पक गयो, हलवाइयां कै तो, भाई यो रोज आवै सै, इसकी के पर्ची देखणी। सीधो बोल्यो, पंडित जी, तू तो सीधो आ जाया कर अर खाणू खा जाया कर, अपणा घर ही खाणू ले जाया कर, तेरी कोई रोक टोक कोनी। हम तन्नै जाण गया, तू हमनै जाण गयो। बोल्यो, ठीक सै भाई। तो आवै रोज राजा कन, राजा जैसी करणी वैसी भरणी, अर अपणा रोटी खा के पार जा। एक दिन राजा की डाढ़ी बणाण आ गयो नाई। नाई आ गयो तो नाई ने देख्यो वो, बोले, राजा जैसी करणी वैसी भरणी, न्यू कह के चाल पड़्यो। अर आगे नाई डाढ़ी बणा के चाल्यो, वो रोटी खाण लाग रह्यो, रोटी ले जाण। बोले, भाई, कित ल्यायो सै, कित खा के आओ सै? बोले, मैं तो रोज खाऊं राजा दरबार में। या बात कह के बोले, अच्छो। दूसरा दिन नाई आके न्यू बोल्यो, महाराज, वो पंडित तो तेरी चुगली करै सै। कै के करै सै? कै न्यू कह सै, इसो तो कोई भी कोनी राजा बरगो, राजा तो बहुत खराब सै, राजा तो बहुत खराब बात लखाड़ै सै मन में, तर बहुत खराब राजा। जिस बोले, अच्छो, मेरी कटदी करै सै? बोले, हाँ। कै या क्यूकर हुई, मेरो चुन पुन खार मेरी कटदी करै? बोले, मन्नै नी बेरो महाराज, वो तो कटदी करै सै। बोले, ठीक सै भाई, पंडित ने दरबार में बुलाओ। अर लिखणिया बुलाया, बोले, आओ, न्यू लिख दी, अक इसका यो आज भोजन खाणे आवै, इसका नाक काट कान की गळ में घाल दो। पर्ची ले ली, पर्ची ले ली, वो पर्ची दिखाई कोनी, वो तो सीधो जाके, पंडित ने कोनी बेरो तन के लिखे, सीधो जाके भोजन करके अपणा आ गयो। नाई बारणा बैठ्यो, अक नाक कान कटेंगा। नाई ने बोल्यो, नाई ने कोनी बेरो सै नाक काट लिख राखी। वो आके देखण लागे, न्यू बोल्यो, पंडित जी, तेरली पर्ची मन्नै दे दे, मैं पर्ची दिखा के मैं ही भोजन जीम आऊँ। बोले, ले भैया, पर्ची ले, मन्नै तो कुछ चाहिए नी, मैं तो बिना पर्ची भोजन करूँ सूं। आके नै अर नाई चले गए, बोले, वो भोजन जीमूंगो। बोले, ले पर्ची दिखा। कै ले पर्ची ले। तो देखण लाग्या पर्ची, अक इसका नाक कान काट द्यो अर इसके गळ में लटका द्यो अर इसने बाहर काढो। जब भोजन परोसण लगा, बोले, भाई रुको, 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 देखो पहली पर्ची पढ़ो। हलवाई बोल्यो, हलवाई होरां ने ल्या के भाई वो अच्छा धार का चक्कू था, सब्जी काटण का, फटाफट कट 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 करके गळ में टांग के नाई खन दियो बाहर। नाई तो बेचारो जळदो बळदो और भाज लियो। भाज लियो तो सारा गाम में फैल गई, नाई का नाक कान काट दिया, नाई का नाक काट दिया। तब राजा कै भी पल्लै पड़ गई बात। बोले, भाई, के बात हुई नाई का? वो पंडित दूसरा दिन जीमण आयो, जीमण के पंडित फेर चाल्यो। बोले, रे पंडित ने जिमाओ, नाक कान कोनी काट्या इसका? बोले, महाराज, हमने तो को काट्या ना। कै तमने पर्ची कोनी देखी? कै पर्ची तो इसकी रोज आवै सै, रोज जा सै, हम कोई पर्ची कोनी देखा। बोले, मन्नै तो पर्ची दी थी नाक कान काटण की। कै वो तो नाई आए थो, नाई का काट दिया। रै बोल्यो, यो तो बड़ा चाला करया। बोले, नाई ने बुलाओ। नाई कर्यो पेश। बोले, भाई धोखो हो गयो। बोले, महाराज, धोखो तेरो कोनी होयो, धोखो मन्नै कर्यो। मन्नै पंडित साथ धोखो कर्यो, अक यो रोज फ्री में रोटी खा के जा सै, आपका घर का खातर लेके जा सै, तू राजा कै आगे चुगली कर दे, तो राजा तन्नै भोजन खुआण लाग जागो। मेरे मन में पाप आ गयो। जिन्ने बोल्यो, रे नाई, तू भी मूरख है सै। तो वो पंडित इतणा में फेर आ गयो, राजा जैसी करणी वैसी भरणी। बोल्यो, पंडित जी, मैं तेरे तै बहुत खुश हूँ अर बहुत बढ़िया बात बताई सै। ठीक कह्या करें, करणी को फल मिलेगो, जैसी करणी वैसी भरणी, मालिक के घर ही जागो। कहण की बात या सै, जिसी कोई करेगो, उसी ए भरेगो। किसे की बीच में कोई बात न काटेगो, कोई किसे ने देख के दुख पावेगो, किसे की किसे ने सुहाण नहीं होगी, तो जो करणी करेगो वही भरणी, जैसी करणी वैसी भरणी। या पंडित ने बात कही थी अपनी तुक्को ला की, फिर पंडित की बात पार होगी अर वाए भगवान की बात सै भाई, जैसी करणी वैसी भरणी। बोलो करणी भरणी की जय, बोलो राजा और पंडित नाई की जय, बोलो मूर्खां की भी, मंत्री की, सबकी जय।